चक्कर में, तो हम लोग को बहुत लॉस होती है। इसके बाद में दीपिका, आप तैयार रहिएगा। रितिका के बाद में दीपिका। चलो कोई बात ना कहे, विलम्ब नहीं हो हमरे कर कारण है भुवन सिंह कहलाए तो रितिका जी रोरे बनकर बीच मंच पर उपस्थित हैं। एक बार जोरदार ताली मार दो नहीं रोरे मन दीपिका जी ले, रितिका जी ले एक बार जोरदार ताली मार दो। ए रितिका जी रोरे कर पूरा चाहता मन के देखो देखो रोर ले इंतजार करत रहा है रितिका जी। हेलो। एक धर सब हमरे कर आर्टिस्ट मन के रोरे धन्यवाद कर दो। लो धन्यवाद। हेलो नीलू सिंह, आपसे मेरा एक रिक्वेस्ट है, जिनको भी बुलाना है आप पहले उनको इन्फॉर्म कर दीजिए, वो तैयार रहेंगे। जिनको बुलाना है आप इन्फॉर्म कर दीजिए, तैयार रहेंगे वो, काहे के बीच में प्रोग्राम को नहीं रोकना है। हमरे कर एक राउंड अब पूरा हो जाते, मात्र एक बेंच है। रोरे बनकर बीच डांसर दीपिका जी, रितिका जी कर बाद दीपिका जी जरूर डांस लेके अब एक राउंड हमारे का पूरा खत्म हो गया। सेकंड राउंड में चेकर भांज करब उके रोरे बनकर बीच बोला। जतक भी आवा। धन्यवाद नीलू सिंह। माए बाप, भाई बहन के और छोटे छोटे छुआ मन के सबके जोहार है। हे ए रे दिया, सुनो सुनो सखिया, घकुल नागरिया, घकुल नागरिया छोड़ी छोड़ी जाता उधो, घकुल छोड़ी मथुरा छोड़ी छोड़ी जाता। सुनो सुनो सखिया, घकुल नागरिया, घकुल नागरिया छोड़ी छोड़ी जाता उधो, घकुल छोड़ मथुरा छोड़ी छोड़ी जाता उधो, घकुल छोड़ मथुरा छोड़ी छोड़ी जाता। ई गाना से खुश होके विजय चौधरी भुरकुंडा रहे 500 रुपया कर रितिका जी के प्रधान पेश कर रहे हैं। 500 रुपया विजय चौधरी भुरकुंडा रहे 500 रितिका जी के गाना से खुश होके हैं विजय चौधरी। सुना लागे जमुना, सुना लागे जमुना, सुना लागे घकुला, सुना लागे घकुला छोड़ी छोड़ी जाता उधो, घकुल छोड़ मथुरा छोड़ी छोड़ी जाता उधो, घकुल छोड़ मथुरा छोड़ी छोड़ी जाता। रिका।